अरे काहे सखी? अरे बोला। अरे काहे बड़ा उदास बैठल बड़ू हो? अब का बताए? कौनो प्रॉब्लम है का? हाँ हो सुना। का भइले बतावा? नहीं खाता रे खाना हम खियाई कैसे, नहीं खाता रे खाना हम खियाई कैसे, सखी रूसल बालम के मनाई कैसे। हाँ हो सखी। सखी रूसल बालम के मनाई है प्रॉब्लम बा? हाँ हो सखी। और कुछ होखे तो वो बतावा। हाँ हो सुना। सुनावा। कामे पे जात रहल भोरही सजनवा हो, भोरही सजनवा हो, भोरही सजनवा हो, भोरही सजनवा हो, भोरही सजनवा हो। आजू समय से नहीं बन पहले खनवा हो, बन पहले खनवा हो, बन पहले खनवा हो, बन पहले खनवा हो, बन पहले खनवा हो। कामे पे जात रहल भोरही सजनवा हो, आज समय से नहीं बन पहले खनवा हो। अच्छा। हाँ हो। और सुना। सुनावा। हमके कितना गरी आवे बताई कैसे, हमके कितना गरी आवे बताई कैसे, सखी रूसल बालम के मन नहीं कैसे। अच्छा। बालम के मनाई कैसे, सखी रूसल बालम के मनाई कैसे। और सुनाए सखी। सुनावा सुनावा। गर्मी के मारे सखी सुतली नारतिया हो, सुतली नरतिया हो, सुतली नरतिया हो, सुतली नरतिया हो, सुतली नरतिया हो। और सुनाए सखी। सुनावा। लेकिन सबेर सखी लाग गईले अखिया हो, लगी गईले अखिया हो, लगी गईले अखिया हो, लगी गईले अखिया हो, लगी गईले अखिया हो। गर्मी के मारे सखी सुतली नारतिया हो। अच्छा। हाँ हो। लेकिन सबेर सखी लाग गईले अखिया हो, खुशबू के नखरा उठाई कैसे, अरे राजू के नखरा उठाई कैसे, सखी रूसल बालम के मनाई कैसे। सखी रूसल बालम के मनाई कैसे, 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 सखी रूसल बालम के मनाई कैसे। अरे हम का बताई मुआना के सखी। सुधर जाइए।